बेटा चिपरू। तैं कइसे दांत ल खेस खेस ला निपोरे हस बे? लान ओती नांगर ला, आज नांगर तिहार हे। बाबू, कइसे दिखत हंव मैं ह? दिखत हंव मैं ह ठेठ किसान बेटा? हव बे, लान ओती नांगर ला, पूजा पाठ करन दे, तहला नरिहर खाबो अउ चीला रोटी घलो। हाँ, नरिहर, चीला रोटी, वाह वाह, मोर मुंह में तो पानी आ गे। अब लान गा बेटा, खेलवारी झन खेल गा। अम्मा, हव, हव, लानत हंव। हाँ गा बाबू, बाबू गा, मोर बर गेड़ी बनाए हस कि नहीं गा? मैं ह नइ बनाए हंव रे, मैं ह नइ जानंव। हर साल तो पोचकू के बाबू ह तुमन सब बर गेड़ी बनाथे, ए दारी घलो जावा ना। दद्दा, ओ दे देखे, ए दारी घलो नइ बनाए, आनेच ऊपर ठीको देथस। काबर फुसनात हस रे बेटा, तोर बाबू ह नइ बनाए जानंव कहत हे त रे, जा ना पोचकू के बाबू ह तोर गेड़ी ला बना डारे होही। हाँ, हाँ, सिरतो? हव, पहिली आ पूजा पाठ ला कर ली, तहाँ जाबे तेती जाबे। हव, हव। जय हो हमर खेती किसानी के अनमोल धरोहर, अनमोल जिनिस देवता। आप ही के वजह से हमर खेती किसानी के बूता ह आसान होथे। हालांकि आजकल खेती किसानी के पुराना पद्धति ह नंदावत जावत हवय, लेकिन हमन ला तो खेती किसानी के इही पुरखा पुरखा के पद्धति ह बिक्कट भाथे। हे हमर हरेली तिहार के चिन्हा, जय होवय तोर, जय हो, जय हो। जय हो, जय हो। अब मैं जावत हंव पोचकू घर। बेटा चिपरू, नरिहर अउ चीला रोटी ला तो खा ले रे। जान दे ओ लइका जात, खेलत कूदन दे आज। जय हो, जय हो हमर हरेली तिहार के चिन्हा, हमर किसान भाई मन के संगी साथी, हमर खेती किसानी के औजार, जय होवय तोर। जय हो, जय हो। जय हो, जय हो। हो गे ना ओ, अब पूजा ह। अब्बे पोचकू, पोचकू भाई। अब्बे चिपरू, टेटकू, मेकरू। अब्बे पोचकू, चल ना तोर बाबू ला कके गेड़ी बनवाबो बे। हव, आज नांगर तिहार म गेड़ीच के तो मजा हे बे। हव, हव बे, हव। अभी बाबू ल कहत हंव गेड़ी बनाए बा। बाबू गा, ए बाबू गा, अउ चल ना, आज नांगर तिहार हे, हमन बा गेड़ी बना देबे। अरे टूरा हो, तुमन सब झन बा तो मैं बिहंचे कुड़ ला उठ के बना डारे हंव गेड़ी रे। हाँ, हाँ, सिरतो का, सिरतो का बाबू? अरे हव तो कहत हंव रे टूरा हो, रुका अभी लावत हंव। पोचकू टेटकू मेकरू। लेवा रे धरा रे दऊ मन, मैं सब्बो झन बा गेड़ी बनाए हंव। ये, यूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सब्बो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। संगवारी हो, कुछ कारण से सुबह के टाइम मैं ए वीडियो ला अपलोड नहीं कर सके, तेकर सेतर अभी मैं वीडियो ला अपलोड कर दे हंव, तेकर लिए मोला क्षमा कर दिहा। आज के दिन हरेली तिहार के नाम, ई बात पे अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर लेवा अउ बेल आइकन ला घलो दबा दिहा संगवारी हो। त मिलथन अगले वीडियो में।